अस्सलाम वालेकुम दोस्तों। सुरमारी जो ही बैत सजननि जे हुज़ूर में लती साईं फरमायो, थोरीअ कूत करारिया रहन सबर सत, खथियूं ख भिकलियूं भोणन अहिड़ीअ भत, पवार की पत पेही पुछ मलीर। कई तरह जे लफ़्ज़नि ते अचूं, औखनि लफ़्ज़नि ते, त कूत माना खाज खाधो खुराक ग़िज़ा, करारिया माना सुख में आराम में वेहण फ़रहत में हुजणु, सबर माना चङो भलो तंदुरुस्त, सत माना पाक दामनी सुलछणाई ताक़त तौफ़ीक़, पत माना एतबार भरोसो वेसा साख या आबरू। साईं असांजे ॿारहड़ियुनि जा राहकू ऐं थर जा आंड होर सभई माण्हू बि ॾाढा महिनत कश हुआ ऐं हाणे बि ॿियनि जे बस में बनिस्बत वधीक महिनत कश आहिनि, जिन जो गुज़रान थर जे ॾुथ जंहिंमें सिङर, होगी, पेरूं, कोकड़, कोंढीर, पिपूं, खीर, मखण, धोरो ऐं ॿियूं अहिड़ियूं धोरो ऐं गोलाड़नि ते मुश्तमिल आहे। गोलाड़ा बि खाइणी शइ आहे, जेकॾहिं हिन मौसम में को दोस्त ईंदो त इहे हथु करे सघजनि था। बहरहाल इहे सभु शयूं असांजे झंग जो कुदरती पैदावार ऐं मेवो आहे, ॾुथ आहे। बसि जे मींहं वसंदा रहनि ऐं मुंहिंजा मारोड़नि जा इहे ॾुथ जेके अतीअ ख़ुदाबंदी आहिनि, उहे असां ते ॼण त कुदरत जे तरफ़ां अता थियल आहिनि, जिन में सिहत जा सभई विटामिन्स प्रोटीन्स कुदरत पंहिंजे कमाल महिरबानी सां अॻे रखी छॾिया आहिनि ऐं असांखे कंहिं बि नकली विटामिन या प्रोटीन जी ज़रूरत कान थी पए। मानी भली रुखी हुजे या मखण हुजे, निजी गिह सां चिगियल हुजे, पर असांखे उन मां उहंज बि कोन रसे। बल्कि लती साईंअ जे हिन बैत वांगुरु असां थोरी कुवत सां बि करारिया सां वठूं, सबर ऐं सत सां ज़िंदगी गुज़ारियूं था। ॿारड़ीअ जा के माण्हू उन मां ठहियल, ॿारड़िया माण्हू उन मां ठहियल खथनि जूं गोॾियूं बि पाइनि ऐं जिस्म ते बि ओढ़ीनि ऐं साह। हिन बैत जी आख़िरी सिट में मारी उमिरि खे थी चवे त तूं हाकिम आहीं, अवाम जो त ॼण अबो आहीं, पर तोखे पवार जी पत जी ख़बर कान्हे का। उनजी ख़बर जेकॾहिं वठणी हुजे त वञी मलीर में ॾिस त ख़बर पई। जीअं लतीफ़ जी ॿोली।